राजनीति के खेल काखर संग खेले जाथे पता हे? हमर संग, जनता संग। 1 नवंबर से धान खरीदी की घोषणा भूपेश बघेल जी की सरकार ने बिल्कुल बेमन से किया हुआ है। समितियों में कहीं तैयारियां नहीं दिखती। समिति के प्रबंधक और समिति के कर्मचारी स्वयं आंदोलन में हैं। लेकिन कहिथे ना, समय सबके आथे, अउ वो समय दिखाथे इंसान के असलियत ला। दुर्ग में सहकारी समिति कर्मचारी संघ के हड़ताल को 15 दिन हो गए हैं। भूपेश बघेल की कर्मचारी को समर्थन देने पहुंचे। प्रधानमंत्री आवास योजना काखर योजना हे? केंद्र सरकार के, बीजेपी के। जेला राज्य म भूपेश सरकार बनिस हे, कांग्रेस के सरकार आइस हे, त ओला रोक दिस। अउ भूपेश बघेल जी ह नौजवान युवक मन ला बिगाड़े बर अपन योजना चालू करिस। का योजना? बेरोजगारी भत्ता। अउ सरकार ला तो कांग्रेस के भी एक दिन जाना रहिस हे, बदल गे बीजेपी के। अउ जइसे बीजेपी के शासन राज्य म आइस, बेरोजगारी भत्ता ला रोक दिस। बेरोजगारी भत्ता बंद नइ होए हे अउ ना ही बजट के बाहर म हे, ये बजट म भी हे अउ एला जानबूझ के रोके भी गे हे। बेरोजगारी भत्ता योजना बंद नहीं हुआ है, ये सरकार का लिखित उत्तर है। त इमन पार्टी पार्टी काखर संग करत हे? इमन राजनीति के खेल काखर संग खेलत हे? जब प्रधानमंत्री आवास योजना से जनता के हित होवत हे, तो कांग्रेस काबर रोकिस? कांग्रेस के 5 साल म 13,268 हे ओकर संख्या। अउ जब बेरोजगारी भत्ता से युवक मन के हित होवत हे, तो भाजपा काबर रोकत हे? योजना जनहित के ही हे, लेकिन कांग्रेस के सरकार म भाजपा के योजना लागू नइ होय अउ भाजपा के सरकार म कांग्रेस के योजना लागू नइ होय। वजह हे क्रेडिट के, श्रेय के। खुद ला श्रेय नइ मिलय। अगर विपक्ष के योजना ला खुद लागू कर दूहूं, तो मोला क्रेडिट कोन दिही? ये वही भूपेश बघेल जी हे, जेकर हाथ म मेन स्विच रहते हुए जनता ला ये बोल दिस कि तुंहर आंखी गड़त हे, त तुमन अपन तीर के अपन कमरा के बल्ब ला निकाल के सो जाओ। तुम्हर अपन समाज में प्रस्ताव पारित करो, कोनो आज के बाद शराब नहीं पिएगी। ले करो पहले। काबर नहीं करी? भूपेश बघेल एक झन जनप्रतिनिधि थोड़े गा, सबो झन जिम्मेदार हैं। शराबबंदी सबो झन से होही ना। अकेला आप जनप्रतिनिधि नो हो भाई, फिर मुख्यमंत्री तो आप अकेला हो ना। रुको जरा, सबर करो। जिसकी घोषणा थी वो करेगा ना। गंगा जल उठाकर कसम खाया था ना, इसलिए हम कहते थे शराबबंदी करो। जब तुमने कसम खाई, भाजपा खाई है। पार्टी बदल लिया।